छत्तीसगढ़ी पदयात्रा हसदेव नदी से नाहकत हवय। बोल, बोल। छत्तीसगढ़ी, छत्तीसगढ़ी। छत्तीसगढ़ी, छत्तीसगढ़ी। छत्तीसगढ़ी। धीरे यार, धीरे। छत्तीसगढ़ी भाषा को पहली से 10वीं तक विषय, पाँचवीं तक माध्यम, राजकाज कामकाज की भाषा बनाने एवं जन जागरण और मातृभाषा के कॉलम में मात्र छत्तीसगढ़ी भाषा लिखवाने के लिए मोर चिन्हारी छत्तीसगढ़ी मंच द्वारा जांजगीर से चांपा तक पदयात्रा निकाला गया। यात्रा दीवान होटल कचहरी चौक जांजगीर से सुबह 10 बजे प्रारंभ हुआ, जहां अंजू दीवान के द्वारा अपनी टीम के साथ पदयात्रियों का स्वागत किया गया और शाम 5 बजे चांपा के परशुराम चौक पर यात्रा का समापन हुआ, जहां चांपा वासियों द्वारा एक सभा का भी आयोजन किया गया। यात्रा में प्राचार्य मनोज पांडे समेत चार स्कूल के प्राचार्य, रायपुर से सालिक राम ओझा, बिलासपुर से मातृभाषा विशेषज्ञ नंद किशोर शुक्ल, जांजगीर से विष्णु यादव, रामपाल कश्यप, संजय सूर्यवंशी, आरुष यादव, भोला मरावी, दीदी अंजू दीवान समेत करीब 20 यात्रियों ने पदयात्रा किया। करीब 20 वर्षों से छत्तीसगढ़ी के लिए जूझ रहे नंद किशोर शुक्ल ने बताया कि इस दौरान हमने सैकड़ों लोगों को मातृभाषा के प्रति जागरूक किया। वहीं एक अन्य पदयात्री ठाकुर सैलू छत्तीसगढ़िया ने बताया कि छत्तीसगढ़िया समाज द्वारा कोर्ट से लेकर सड़क तक की लड़ाई लड़ी जा रही है, लेकिन ये दुखद है कि सरकार हमारी वाजिब मांगों को अनदेखी कर रही है। उन्होंने आगे बताया कि यदि हमारी मांग पूरी नहीं हुई तो हमारा सातवां और आठवां चरण का पदयात्रा क्रमशः कवर्धा एवं बलौदाबाजार जिले में शुरू किया जाएगा। छत्तीसगढ़ी, छत्तीसगढ़ी। छत्तीसगढ़ी, छत्तीसगढ़ी। छत्तीसगढ़ी, छत्तीसगढ़ी। छत्तीसगढ़ी, छत्तीसगढ़ी। छत्तीसगढ़ी, छत्तीसगढ़ी। छत्तीसगढ़ी, छत्तीसगढ़ी। मेरा निकल गया। छत्तीसगढ़ी। बोलबो। लिखबो। बोलबो। लिखबो। जुरियाबो। बोलबो। लिखबो। पढ़ाबो। लिखबो। छत्तीसगढ़ी भाषा के लिए पद यात्रा जांजगीर से निकल चुके हवय। वरिष्ठ पद यात्री से थोड़ा सा बात करबो। भैया, 20 साल हो गए राज्य बने, यहाँ के राजभाषा भी बन गए छत्तीसगढ़ी। आप 80-85 बछर का, ओकर बाद भी छत्तीसगढ़ी के लिए आप लोग पद यात्रा करे काबर पड़त हे? एकर सेती कि हमर राजभाषा बने के पश्चात भी, कानून आनून जो होए के पश्चात में भी हमर हो नहीं हो सकर, कारण हमर कमजोरी है। हाँ। हमी मन अपन मातृभाषा के, महतारी भाषा के छत्तीसगढ़ी, ओला ऑन रिकॉर्ड जो है हम बदल दे हवन। बदल दे, एकदम साठ। हाँ भैया। दूसर बात का है, बदल के ओला हिंदी लिखा है, जबकि हिंदी है देश के भाषा है, हाँ। राजभाषा है, हाँ। महतारी भाषा तो छत्तीसगढ़ी है। हाँ। एला हमी मन ही नकार दे हवन, हाँ। बोलत भले छत्तीसगढ़ी हन, हाँ। पर रिकॉर्ड में अपन महतारी भाषा हिंदी बतावत हन। दुनिया में कोकरो भी महतारी भाषा बदले नहीं, कुकुर बिलाई के भी नहीं बदले, पर हम छत्तीसगढ़िया मन के का अपराध हमन करे हन कि अपन महतारी भाषा ला बदल देन? महतारी भाषा बदल देन, महतारी भाषा बदल देन, ओकर कारण से हमर जो राज्य हवे छत्तीसगढ़ राज्य, हो गए, जबकि छत्तीसगढ़ी भाषा के कारण ही अलग छत्तीसगढ़ बने। बने हवे। ये यात्रा कहाँ तक जाही भैया? ये यात्रा जाही हमर चांपा जाही, चांपा के परशुराम चौक जो है, वहाँ जाके छेवरा हो है, 4 बजे ओकर समापन हो जाए वहाँ। हम बीच में संपर्क करके जाबे, बहिनी मन सब कुछ करत हवे। दीदी, आपके जिला में आए हैं पदयात्री छत्तीसगढ़ी भाषा के लिए, कैसे लगत हे, कैसे माहौल है? बढ़िया लगत हे। और भैया से, नंद किशोर भैया से बहुत दिन से हमन जुड़े हन और राजभाषा के दर्जा मिले, भैया एकर जन्मदाता है। अब आज सबसे बड़े प्रमाण ये है छत्तीसगढ़ के कि अभी मोदी जी वहाँ से आइस हे, बाहरी आदमी मोदी जी से छत्तीसगढ़ में आके हमार राजधानी रायपुर में छत्तीसगढ़ी बोल के, बिल्कुल, छत्तीसगढ़िया, बिल्कुल। सबसे बढ़िया और जय जोहार के नारा लेके छत्तीसगढ़ में 5 मिनट तक जो भाषण दे हे, तब बाहर के आदमी मन जब छत्तीसगढ़ ला अपनात हे, मराठी, बंगाली, गुजराती सब अपन भाषा में बोलत हे, तो छत्तीसगढ़ के आदमी मन ला काबर अतका परेशानी के अपन भाषा ला महत्व नहीं दे? महत्व नहीं देवे। घर के महतारी के जे पहिली महत्व दी, छत्तीसगढ़ माता भूमि में हमन रथन। छत्तीसगढ़ी, छत्तीसगढ़ी।